तो फाइनली दोस्तों लेके आ गइल बानी कि सबसे ज्यादा 2023 में 200 मिलियन कौन सुपरस्टार के गाना क्रश कइले बा। तो सबसे पहले बता दे भाई कि हम सिंगल चैनल के व्यू बतावे वाला बानी। 2023 में सबसे ज्यादा 200 मिलियन कौन सुपरस्टार के गाना क्रश कइले बा सिर्फ सिंगल चैनल से। तो चला भाई हम दिखा दी तहनी लोग के कि कौन सुपरस्टार के गाना क्रश कइले बा और कौन सुपरस्टार नंबर 1 पर बाड़े। आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा। तो भाई लो स्टार्ट करतानी नंबर 1 से और नंबर 1 पर आवता भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी के गाना धनी हो सब धन। तो भाई लो गाना 2023 में इतना बाजल बा कि 200 मिलियन से ज्यादा व्यू क्रॉस कर गइल बा। अच्छा। और दूसरका नंबर पे भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी के ही गाना बा, जौना गाना के नाम बाटे पियर फराक वाली। भाई हम एक गाना के के चलते सिलेक्ट कैले बानी, काहे से कि गाना 4 से 5 गो चैनल पर चढ़ल बाटे और कौनो चैनल पर 110 मिलियन बा, तो कौनो चैनल पर 70 मिलियन बा, तो कौनो चैनल पर 60 मिलियन बा और एक चैनल पर सिर्फ 185 मिलियन व्यू बाटे। ठीक है, समझिए। और ये गाना इंडिया में टॉप नंबर 50 पर भी म्यूजिक में चलत अटे, यानी कि गाना नंबर 1 पर बा पूरे इंडिया में। हाँ तो भाई लोग पावर स्टार पवन सिंह जी के 2 गो गाना सिर्फ वह एक चैनल से 200 मिलियन व्यू क्रॉस कैले बाटे। पवन भैया से आगे। तो भाई लोग अब बात कर जाओ नंबर 2 के, और नंबर 2 पर अवतारी शिवानी सिंह, जिनकर एगो गाना बाटे जौन की 200 मिलियन क्रॉस बा, जौना गाना के नाम बाटे सेंट गमकौआ। हाँ तो भाई लोग ई रहल 200 मिलियन के लिस्ट। और 2023 में 2 गो सुपरस्टार के गाना सिर्फ एक चैनल से 200 मिलियन क्रॉस बा, और पहला पे बाड़े भोजपुरी इंडस्ट्री के पावर स्टार पवन सिंह और दूसरका पे अवतारी शिवानी सिंह। तो भाई लोग तहनी लोग के वीडियो अच्छा लागल हो तो वीडियो के लाइक जरूर करिए लो और प्यारा सा एगो कमेंट कर दिया लो।